जिसलै भाशाएं दा सम्मान सरकार गै नेईं करै, ते फिर तुस केह् करगे ओ? एह् गल्ल बक्खरी ऐ कि जम्मू कश्मीर दी सरकारा दा जेह्ड़ा कल्चरल डिपार्टमेंट ऐ ना, उ'नें इक वैबसाइट बनाई ऐ, ओह् अच्छी गल्ल ऐ, बहुत अच्छा स्टैप ऐ जेह्ड़ा चुक्केआ ऐ। लेकिन डोगरी ते कश्मीरी कुत्थै ऐ? वैबसाइट पर जाओ, सिलेक्ट लैंग्वेज च जाओ, उत्थै तुसें गी त्रै लब्भनियां, उर्दू, हिंदी ते इंग्लिश। अठमें शेड्यूल च डोगरी ऐ, ओह् कुत्थै? कश्मीरी कुत्थै ऐ? एह् गल्ल बक्खरी ऐ कि तुसें वैबसाइट बनाई ओड़ी, ओह्दे च जेह्ड़ा बी तुसें मटीरियल पाए दा ऐ, ओह् अच्छा ऐ, ओह् असें बी दिक्खेआ ऐ। लेकिन लैंग्वेज सिलेक्ट करनी ऐ जिसलै, ते उसलै द'ऊं भाशें गी तुसें पिच्छें कैह्ली छड्डी ओड़ेआ भाई? चलो, अस गल्ल करगे डोगरी दी, ते डोगरी पिच्छें कि'यां रेही गेई? डोगरी आस्तै इन्नी जद्दोजहद चला दी ही, डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै मते सारे संगठन बी कम्म करा दे, लोक बी कम्म करा दे, लेकिन सरकार इन्नी बेरुखी कैह्ली होई जंदी ऐ? एह् दिक्खेओ, तुस जाएओ, खोलेओ जाइयै सिस्टम, ते सिस्टम पर तुस लॉग इन करेओ, culture.jk.gov.in। ते जिसलै सिलेक्ट लैंग्वेज करगे, उत्थै त्रै गै औनियां, हिंदी, इंग्लिश ते उर्दू। ना डोगरी ते ना कश्मीरी। अंदर जिन्ना मर्जी तुस मटीरियल पाई ओड़ो। गल्ल ते मान सम्मान दी ऐ ना। ते जिसलै सरकार गै नेईं करग, ते फिर बाकी लोक केह् करङन? संगठन जेह्ड़े न, ओह् बी चुप्प करियै बैठे दे न। और एह् वैबसाइट दा लांच जेह्ड़ा होआ ऐ, एह् चीफ सैक्रेटरी साहब ने कीता, अटल डुल्लू होरें, और उं'दे कन्नै जम्मू कश्मीर कल्चर विभाग दे प्रिंसिपल सैक्रेटरी बृजमोहन शर्मा होर बी ऐ हे। जम्मू कश्मीर कल्चर अकैडमी दियां जेह्ड़ियां उत्थै एडिशनल सैक्रेटरी न जेह्ड़ी, ओह् बी ऐ हियां। होर बी मुबारक मंडी सोसाइटी दे जेह्ड़े बनाए दे न, ओह् बी ऐ हे कन्नै। ते फिर बाकी आह्ले लोक उसलै चुप्प कैह्ली हे? हून वैबसाइट लांच होई गेई, ओह्दे बाद बी चुप्पी ऐ। एह् कु'न अवाज चुक्कनी ऐ? असें ते चुक्कनी ऐ डोगरी आस्तै, असें ते चुकदे गै रौह्नी। बाकी हून तुं'दे पर ऐ, तुसें केह् लिखना, केह् कमैंट करने न, केह् बोलना ऐ, ओह् तुं'दे हत्थ ऐ। लेकिन अवाज चकोनी चाहिदी ऐ अपनी भाशा आस्तै, भाएं डोगरी ऐ ते भाएं कश्मीरी ऐ। जम्मू कश्मीर दियां रीजनल लैंग्वेज गी तुस इ'यां दरकिनार नेईं करी सकदे।